मामू गो मुई हेंता विश्वास नहीं करे प्रकृति रे जदर भी हमर निनिर दादा हेथिबे ताहेले मी कथा गुटे बचरामी वाह निजर लोग यार के पचरासी विश्वास करसी रे मोर मां मां बसुर बेटा ना हो आज्ञा आज्ञा मां बोली से मत निजर लोग के विश्वास करसी के हेंता के ताहेले मी केन कथा बचरामी जानी छो केते दूरर कथा रे बचरामी हे वाह केता निनिर दादा दे चोर पाबे तार पहचान माने ये तो चोरा नहीं है कही देबो जो जे लंका गड़ जे किए निर्माण करिथिला किए दान मागिथिला काहे हेला जे लंका गड़ भस्म हेला आर किए साप्य दे वाह मोर जा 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 छुट्टी ती गोले भी ना रे बुआ ती भी जीवगा ती मत उड़ हो आगो राधा निजर लोग के भी हता विश्वास नहीं करो निजर लोग बोली करे नहीं सगो हम निनी दादा कही करी जाई छन बोली हमें पचरे छु प्रकृति रे निनी दादा बेले कह आ जे रत मोर मां मन को भी तो वीडियो पचरासी पचरो मामा ना समस्त को मोर गुटे जोहार केन मामा ना तागर से आज्ञा मन को डाउट करसो ये पता टिके को हाट टिके मोर मां मन को भी जोहार करी करी कहू जे मोर मां मन को आज्ञा मले काहर पहला घरे नहीं न जे पचरो काम करी गले भी बेलगुड़ा के घर के आसु छन तमा केते घर के आसु छ वीडियो करे कथा लागु छ नहीं ठीक होछे राधा जे हेतु को हुजन बाबू आहा मूर्खर आगरे पेदर विचार अंध की देखे दर्पण और गाई खाई गला पाचला कदली घुसुरी खाउची पान बाबलू राधा को विश्वास करू छो जे हमर निनिर दादा नहीं से बोलू छो आ काम छ मुद त्रेता युग हनुमान हेतु हेटा जानि छो बुआ सेथे लागि मन के कोड़ा कोड़ा पचरू छ नहीं गा जा भी हो एते हेले हमर दर्शक हेले देवता कि जे यदि भूल भी हेते पारे आइया माने टिके माफ करबे डोड़ वाला काडे जाई छो टिके जा भी हो लाइने लाइने गोले पुरान चर्चा टिके हेले ताके डोड़ बोलछ आर जदि डायरेक्ट संबलपुरी जाबू खराब खराब कथा जदि कहबू बोले तते लोग घृणा करबे छाड़बो डोड़ारू भोर अरे बाबू ठीक किछि भावरे थिबार कथा सकल कर्म करूथिबो मनर सूत्र न छाड़िबो आगो सुनो कहू छे पुराणर कथा हे सुनो कहू छे पुराणर कथा आगो रस लता मरस लता भानु दुहिता सुनो कहू छे पुराणर कथा सुनो कहू छे पुराणर कथा आगो रस लता मरस लता भानु दुहिता देखी पड़थि आर जब तो कथा कहले तो छाड़ बोली करी पलाबे रे बाबू सेथि लागि टिके सजई करी हेले जे का बोलछो जेते बेले दिने देव सभा चली छे इंद्र समस्त को डाकी छन सेई जगह रे समस्त रुंड हे छन बाबू देवता माने सेई जगह रे अछ विष्णु लक्ष्मी सेई समय रे ब्रह्मा सावित्री भी जई छ सेई जगह रे शिव बुढ़ा नहीं जाय न मुई नहीं जानो बुआ खारो कोदा कोदा बाकी के काना के लोग हंसबे बोले खाली पार्वती मां जई छन जे का बोले लक्ष्मी और सावित्री जाई छ अरे पार्वती आमे तो बैकुंठ धाम रे मजा से अछु तापरे सावित्री बोले आमे भी ब्रह्म लोक रे भल से अछु बोले और तू काना के खाली पर्वता बसी छु न आरो हे सापुड़ा मुड़ा आरो बक्षाल खड़े गुड़े हे छन बोलू छन आरो हसले जते बेले पार्वती मां आसिले आर शिव बाबा को का बोले मते आज का डायलॉग माइले लक्ष्मी और सावित्री बोले का हला जे प्रभु
আমার লাগে भी हमका घर गुटे बनाले नहीं हेता बोले से समय के काने बोले शिव बुढ़ा ठीक আছে पार्वती बोले आहा एक दिन गंगा धर पार्वती धे सागर गो थिले कैलाश पुर कैलाश पुर गो पार्वती घेदी सगर विश्वकर्मा को डाकिले सोनापुर निर्माणिले गो लंका बोली नाम देले एता गोटे घटे मन विश्वकर्मा जे पूरा सुना सुना रे छाई हे बोइले आ सोनापुर निर्माणिले गो लंका बोली नाम देले ब्रह्मलोकर भी जीते कर बोले बकुठा पुरारू है बोजिता बकुठा पुरारू है बोजिता आगरस है बरस आगरस लता मरस लता भानु दुहिता बनाले कहा कथा प्रतिष्ठा करवा लगे निहाती कहा के डाकले जानी छ होय होय जा आगो विश्वप्रा को डाकी आनिले लंका को प्रतिष्ठा कोले गो लंका को प्रतिष्ठा कोले हे विश्वप्रा को डाकी आनिले लंका को प्रतिष्ठा कोले गो लंका को प्रतिष्ठा कोले संगथिले सुमाली रसता संगथिले सुमाली रसता आगरस लता मरस लता भानु दुहिता राधा जते बेले प्रतिष्ठा कोले तापर तो जनता के भी दान दक्षिणा देबे आगो दान मागो बोली बोइले विश्वबा दान मागिले गो हे विश्वबा दान मागिले हा दान मागो बोली बोइले विश्वबा दान मागिले गो लंकापुर दान नेले विश्वबा ऋषि के जेहेतु प्रतिष्ठा कोले बोले विश्वबा ऋषि क्या बोले किछु दान मांगो बोले बोले मते लंका पुट्टा दिया बोले विश्वबा ऋषि से समय के क्या बोले पार्वती मां जाइछ अरे लंका रे जे हे राजा तो ताहार वंश बुड़ीबो गो ताहार वंश बुड़ीबो तुमे इटा इ लंकापुर के दान नो छये एथिरे जे भी राजा हबा से मरि जिबा इटा भस्म हबा बोले का बोले पार्वती माटी क्रोध हे गेले बाबू हे हमें एडे सुंदर इटा बने छु केडे कष्ट लोग हसले बोली करी और इटा के बार दान बाबू छन बोला ठीक है मेरे को नहीं हला बोले का बोले आहा सपदेले जगतरो माता आहा सपदेले जगतरो माता आगर सहलता मर सहलता भानु दुहिता फेर केंता केंता हेले जाइछु तो आगो शिव होइले मारुति लागु रहेले पार्वती गो लागु रहेले पार्वती भीतर जन्म होइले लंकापुर भस्म कले गो लंकापुर भस्म कले रामायण
সহলতা মোর সহলতা ভানু দুহিতা পাদ গো ধাই রাধা কৃষ্ণ পাদ ধাই রাধা কৃষ্ণ পাদ গো ধাই রাধা কৃষ্ণ পাদ রসানন্দর সঙ্গে হেলে কথা রসানন্দর সঙ্গে হেলে কথা আগর সহলতা মর সহলতা ভানু দুহিতা রাধা মন কে গলা কিনে বলুছে হেলা গো হ্যাঁ কি আর গানা ডাউট আছে কে আর কিছু ডাউট নাই না হেলা হেতে বলা শাড়ি থি মোর মন রে ধন হ্যাঁ করন মোটা লাল শাড়ি নাইছি এরা কায় কলো রে যে সর কর আরে এটা টিরে কলজা রুজার শাড়ি থি মোর মন রে ধন হ্যাঁ করন কলজা কলর তোর আকি শীতলিয়া হইছে শীতলানি বলবো আমকো কেনটা পচরেছ না আমি পচরা মানা রে বুয়া আমি নিজে আরে তোমার লাল শাড়ি থি মোর মন রে ধন করন কথা গুটে পচারুছে দেব প্রমাণ গলা রতন হে কথা গুটে পচারুছে দেব প্রমাণ গলা রতন আরে বাবু আর কেতে বড় সরে ধন আরে তুমি বাঁধেন হইল পুণ আর কেতে বড় সগু ধন তুমি বাঁধেন হইল পুণ আরে কাহা কাহা কহি দেব ছুয়া পিলা মানকর নাম গলা রতন হে কার অরসর ছুয়া কল জন্ম পুরাণ ধন রাধা কেতে বরস তো তাকু ছুয়া পিলা নেই কি ছুয়া পিলা পাইলে কি না পাই তুমি তো নিজে রঙটা গো ছুয়া পিলা পাইছ বেলে সে ছুয়া মান নাটিয়ে কহব আর কাহার রসরি সে ছুয়াটা পাইলো যে আহো 5 रुपया जिधर भी माहिजी इज्जत नउछे बोले তুমি কেনতা মরুস নাই হে দিবে জানি হে তুমি তো মতে বিশ্বাস করো মোর যে হেতা কথা পজরাস কই কাটা তমকু রঙ তুমি নপুংসকটা বলি বসরালে যে এতকি লোকর ভিতরে মোর ইজ্জত নউছে এটা মনুষ বলবো শুনো তো হে কথা তো ঠিক কহলো যে তুমি যেহেতু ডাউট করলো ওই বি জানবার কথা ঠিক না রে বুয়া ই মোর মা মাউসি মানে টিকে রাধাকে ছুয়া হইছে কিনে রে পুতা বইলে জানা হই দেল কাহবা বাহু তোমার কথাটা খালি কথায় মা করে আই নাই होगे আরে তোতে করি দামি ধুরু গুটা তোতে করি দামি ধুরু কেনটা পচরে ছিল যে পয়লা সিরিয়ালি পচরালে মতে ধুরকুটা করব হে টরেন নাই চলে नहीं चले अरे हमें इंडिया ओरिजिनल हाँ अरे तुम्हें पाकिस्तान डुप्लीकेट नहीं हमें क्या पाकिस्तान अच्छा है ये है तो ना सब इंडिया तुम्हें हल्ला वाले पाकिस्तान हमें पाकिस्तान होगा लाल बंगड़ुआ दी जाऊंगा हमें इंडिया ओरिजिनल अरे तुम्हें पाकिस्तान डुप्लीकेट और गुटे थाना भेट पड़ी खेली जिमाबे गुटे थाना भेट पड़ी खेली जिमाबे बाबलू आ चल खेली जी मारे वाल को दे जल को दे वाल को दे जल को दे इंडिया ओरिजिनल
सुना मोर गेले मोर माँ मौसी मोर बाबा बड़े मोर बाबा कका मैंने सुनबे कही दिया এই কথা কই দেলা সব করব हाँ মুই বলি করি দম ধরি করি আছে অলগা মাইজি হেলা কেবু ঘর ছাড়ি করি পলাতা ন काय लाजी लाज नहीं लगवार जे फिर गए खुजरी नहीं हमार जे फिर खुजई हो जन खुजरी हेबा बोली देखु छ हैं कही दियो मोर मैं गेले पर रंग जेन दिन मते ब्याह हेले से गाय गुठा डरा धरले और यहाँ देखौ जे कहार आड़ू छुआ पाइल ई मुहे लाज लागु थिला गंदा কথা कहतो पाई जोगला हटा है तलन पाली न कोई छोका बोली छे पाई जोगला तो फिटा पिने तो मोर बाकी नॉर्मल ना रे बाबा आगो बा मामू गो ताहले एक কথা কই দিলা সব করবি कही दे मां ताहले কই না মানে কে আগ ক্রোধের দিকা বলতি বাড়ি গো পচারিল যেবে গো মমি ভাপুনি আগ ক্রোধের অধিকা বলতি বাণী গো পচারিল যেবে মমি ভাপুনি আগ বৃষ ভানু বলি মরি যতা তো ই গোপপুরে তাঙ্ক ঘর মন্তর যে বরিয়াণী চন্দ্রসেনা हला मोर गेले हेले राधारा चंद्रसेनांकर हस्तगंठी किए पकेथिला बोली आग सुर विजय ऋषि बेदी रे बसिनो आग सुर विजय ऋषि बेदी रे बसिनो बेदी सारे गले बेदनी दादा बेदी साले कोले बेद पूर्वर सभ्य लगी बोली चंद्रसेना के मोर संगे विवाह करिथिले वृषभानु एवं चंचल जुगा जुगा भाव अछि बोलो हां वृषभानु एवं चंचल मते विवाह करथिले चंद्रसेनांकर सहित हां पहला रे भी कहिथिले मोर मां बापा हुचन चट्टा काना ठटा ठुटी करछु सगो मोर मां बापा हुचन चट्टा वृषभानु चंचल हेले से माने मते पाली पिसिकरी बड़ करथिले आर सुपका सुप्रभा हुचन से माने मते निजे जन्म करथिले हेले जेते बेले विवाह कहि करी मोर बापा नि के आशीर्वाद नबार लागि जाउ छै हेले बाटे गुटे घटना घटे तुम्हार मां बुआ केते धन चट्टा हां बाबू आग विवाह होई गली कन्नटपुर बेटली सुपक पिता मोहर क्रोध मत देले गोसप्य जदर भी गुटे कुआरी टुकेलटे ताके सदा सीधा देखबो केनता दिसबा अरे विवाहिता नारी के देखबो केनता दिसबा जे तमर से मां बुआटा तब तू कहां बोली के साथ देले आगो पुत्री कहे 16 वर्ष जेता परे जन्मी बसुत मोर बापार सप्य लागि थिला बोली करी तेनु करी मुई पुत्री कहेली गो पुत्री कहेली तेनु करी मुई पुत्री कहेली मां पुत्री कहेली हेला चंद्रसेना गण में केते बरस तक बांधेने करथिली जानि छ केते बरस तक मुई तो रहिली 16 वर्ष सुण हे नारी रस ता कहू से मोर गर्भवास सुण हे नारी रस एक्चुअली रे पूरा टिटला गड़कटा जे सुनो तो टैलेंट वाली वाली एड्रेस दो छ फेल है एक्चुअली पूरा टिटला गड़कटा बागो बुआ चिल्ला करो घरे पोतते जत्ते बेले मई चंद्रसेना घरे 16 वर्ष तक बांधने करथिले केते लोग केते कथा कहले मते राधा गुटे बांधनटा तार मुंह देखले जोने तार संगे के कथा नै हबो वार्ता नै हबो एंता बोली के बहुत कथा कहले से कथा के मैं सही कर नहीं पारी करी मामू एतकी कथा सुनी करी काइला मरी जीवाटा जे सार भाबली आर मरबार के गुटे जगह दे केन के गलो आग मणिभद्रा नदी कूल को गली पटरे भेटली नीलमाधई कृष्ण बलि न जानी सही गो गोपते पिरती कलिव मोही तमर से भंजा गो सुरुटा
ସେ ବ୍ୟାସ ଆଗ ତାଙ୍କର ସ୍ୱର୍ଗ ମତେ ଦୁଇଟି ସନ୍ତାନ ତମର ଭଞ୍ଜା କୃଷ୍ଣ ଭଗବାନ ଯଶୋଦା ରାଣୀଙ୍କର ପୁତ୍ର ଆଗ ତାଙ୍କର ସ୍ୱର୍ଗ ମତେ ଦୁଇଟି ସନ୍ତାନ ହେଲେ ସେ ଛୁଆ ମାନଙ୍କର ନା କାଣା ଥିଲା ଜାଣିଛ ସେ ଛୁଆ ମାନଙ୍କର ନା କାଏ ନା ପ୍ରବଳ ପ୍ରବୀଣ ଟେ ତାଙ୍କ ନାମ ଗଟେ ତାଙ୍କ ନାମ ପ୍ରବଳ ପ୍ରବୀଣ ଟେ ତାଙ୍କ ନାମ ଗଟେ ତାଙ୍କ ନାମ ମୁଇଁ ତ ପାଇଛେ ଦୁଇ ସନ୍ତାନ ଶୁଣ ଆହେ ସୂର୍ଯ୍ୟ ଜନ ଇଟା କହେଲି ବିଭାଜନ ନ ଶୁଣ ଆହେ ସୂର୍ଯ୍ୟ ଜନ বালা দুইটা ছুয়া তাগর না বি কহল ঠিক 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 ইটা হরিবংশর প্রমাণ আছে প্রবল এবং প্রবীণ হ্যাঁ হ্যাঁ আর মহেন্দ্র এবং মারিচ বি বলছ হয় মতে কে কহবা দুই পিলার মা বলি ঠিক আছে কে কহি নাই পারে দুই পিলার না বলিনি আর তুমি কহলে যে কহি দেবা পাঁচটা কুজো পুরা জু লড়বো নাই এটা বল ধরে পুরা জু যা কাম বি পড়ি যাব দাদা ওই কিনিনের দাদা আহা আহা সর্বাধিষ্ঠ শান্তি মানবতী গুণবতী লক্ষ্মীবতী বিজলীবতী অগরবতী মোহম্মতী আর গোটে বতি নি হয় না আর গর্ভবতী ছলা গর্ভবতী নি বলু বুয়া দেখুছ তুমি তা কথা নেই কহবা বক্সির খেলো তো আরে বাবু মুই হচ্ছে গোটে ভক্ত মুই রাধাকে পূজা করছি আগো রাধা আগো চন্দ্রসেনা বলে আলো রাধিকা খাবার কে দিও গো মাগুছে ইবা শুনি রাধিকা ন দেলে আনি বসে চন্দ্রসেনা বলে ভঞ্জনী মোর শুরু ননি মোর তো কেন্দ্র বাড়ি দেবু আনি টিকে ননি রে মা কয়েছে খিরি টিকে হেলে আন দেতি দে পিথি দেখে এ খিরি টিকে ওমলালা না হওয়া গে হয় হে রাধা আগো রাধা হা হা আর নইনো খাবাটা কিছু খাইবারটা কিছু নাই না সরি যাইছে কানা আনি দেইছ ঘরে থিবা খাওয়া কিছু না বুয়া বলা বসলি আর ধুলো বি পড়লি একশিয়া কাল নি যাবার আজ কিছু ঠিক আছে মুই যাইছে তাহলে দেখলে ননি কেনতা কথা কইছনি ফের মা মানকু সাক্ষী দউছ কি কেন মাইকড়িয়া কার মনুষ্যকে প্রশ্ন করছি বলি মা এপর ওলা যুগিয়া বিন শর্মিয়া পর দুষ্টিয়া দাদি বলবো আতরে ননি রে এ মর গেলে এ মর শুন ই ঘরটিকে যুগবু ঘর করি যুগাটা যদি তুই যদি নেই গফু বালাটা গুটে দেখ ই আজ্ঞা ভলা বাগে যুগি পারবু যুগবগা আগো ফেল লকে বাছলা সাহাদে দেখো পৌঁছর পাখা যুগি করে বসিছ আরে বস ই বিচরা দুরিয়ানি খিলা বি জব করবা ঠিক কইলু আরে ঘরর টাটি নাই করিবু মেলা বুঝছো আমার ননির তোমার উপরে তার ইচ্ছা আছে কা করিবু মুই কহ এতকি ভিতরে লটি তো আরে ঘরর টাটি নাই করিবু মেলা কাট মেলা কলে কা হেবা যে আরে ঘরর টাটি নাই করিবু মেলা রে সুরমননি কুটিলা আরে চোর মেলা হেলে মোর টাটি পছি ইটা পরে কহছি জঙ্গলে রহিলা কানা সর পাইবো বলি টাটি ওড়ে হেলা চোর পসি ଯିବା বলবা আহা টাটি ওড়ে মোর চোর পছি ଯିବା আহা টাটি ওড়ে হেলে মোর চোর পছি ଯିବା তোতে করি দেবা গুলু গুলা তোতে করি দেবা গুলু গুলা রে সুরমননি কুটিলা বহুর সাঙ্গে যুগে থিবু তুই রে মোর সুরু বুই ইতর বহুর সাঙ্গে যুগে থিবু তুই ইতর বহুর সাঙ্গে যুগে থিবু তুই রে মোর সুরু বুই ইতর বহুর সাঙ্গে যুগে থিবু তুই
কষ্ট কে যাচ্ছে কাহিলি নেবে লাগব নেই আরে গালি গুলমাল নাই লাগব এ দুহে পটি রটি করিথিব আগো সন্তোষ রাউত গৌড় বিলা তত নবা বুহিরে মোর সুরু বুই ই তোর বহুর সঙ্গে থিবু তুই আগো আজে রহি যাও নাই, নাই। কালকে চৌল দেওয়া ছিনি আন দেখে থুই দেব তারপরে যাব শুন তো মতে সে সপ্লে वाला भी नहीं चिन्ह ना रे সবলে वाला বেনে চিনি মোটে नहीं দেখো চলো নানি কান্দা কর আরে হলে মোনারো চোল খালি আনবো না রে এতে হেলবে গো এটা মনসর যে অগরিয়া পানির যে ফেফর মুফলির যে চুকা আর পানির যে ফেফর যাচ্ছে টাটা যে আজে রহি যাও কাল চৌল দেওয়া ছিনি করি যাব রাধে সব जैसे বলছে আরে ভাঙি দেলু রে ধন মোর ভাবর বন্ধন আরে হাজি গলা গো মামু মোর আখির সপন মামু কেন পড়লা গো দেখো চু আরে হাজি গলা গো মামু মোর আখির সপন আর ভাঙি দেলু রে ধন মোর ভাবর বন্ধন আর আশা করিଥିଲି কতে নিরাশা তুই করু নদীর মঝা ধারে মতে বসাইতে দেলু আশা করিଥିଲି কতে নিরাশা তুই করু নদীর মঝা ধারে মতে বসাইতে দেলু মামু গো আর লাচিয়া হেই দেখুছে ধন তোর পুনি জন আর ভাঙি দেলু রে ধন মোর বাবর বন্ধন আর হাজি গলা রে রাজা মোর আখির সপন মামু গো কাଣା দেখি করি মায়ে পরি ভটকা নকাকে মোর মা বুয়া দেখি করি বিহা দেছন সিগান পুছবু বলি দেইথিবি ভটকা দোকানে বলবো সবাই বলে হওয়ার তো পোলা এ মোর চলা বাটকে তে চালি চুটা কোন ছানি রেলো বালু ধন মোটা নবসা গলা জলি মোর গড়া মন্দিরকে আধা গড়া কোন পিরাতে মোহনারা এ ধন মোর মন্দির গলা ভুসুলি এ মোর চলা বাটকে তে চালি চুটা কোন ছানি রেলো বালু ধন মোটা নবসা গলা জলি মোর গড়া মন্দিরকে আধা গড়া কোন পিরাতে মোহনারা এ ধন মোর মন্দির গলা ভুসুলি আর চারিদিক লাগু আছে অধার অধার দুটা পানি গরজনে লাগু আছে ডর চারিদিক লাগু আছে অধার অধার দুটা পানি গরজনে লাগু আছে ডর লাগলে লাগবে ফির মোটাকে হরউছে গরম তেল नहीं जानले नून नहीं जानले भाग नहीं जानले खाली से गाग उठे गाग রোজার হাতি বনস্তরে থেলে বি রোজার তোমার লোক মই জানো থেলে আমার চন্দ্রসেনা বুঢ়াটা আছে হেলে বলবো আই কিনে সত্র ঝিটপিটি छिटपिटियो मामू गो আর চায় চায় করে যাও চেউড়ি মোর জীবন আর ভাঙি দেলু রে ধন মোর ভাবর বন্ধন আর হাজি গলা গো মামু মোর আখি সপন